मोगाच्या भाव भयणीनो आजच्या दोनी वाचपांक सरेस्पर वडिलांक फुडाऱ्यांक एक खास संदेश दिता. पयले वाचपांक आयज सोडोम आनी गोमोराच्या फुडाऱ्यांक सांगता की पळयात तुमचो सगलो लोक पातकांक बुडला. तो तुमी फुडारपण घेयात, बरें जिवीत दियात आनी लोकांक एक बरो रस्तो दाखयात. आनी रस्तो दाखयल्यार ते जिवीत बदलतलें. तशेंच जेजू शिश्यांक फारिसेव आनी धर्मशास्त्री हांची जिणे वरवीं तांकां सांगता. जेजू म्हणटा ते फुडारी मुजसाचे गादयेर बसल्यात ते फुडारी, पण जे ते सांगतात ते तुमी करात, पूण जे ते कोत्तात ते करिनाकात. कित्याक तांचे सांगणेन आनी करणे खूब भेदभाव आसा. आमी इंग्लिशीन 2 म्हणणे आहा ते आयकल्यात. वॉक द टॉक म्हणटा, जे तुमी उलयतात तेच पासून तुमी जियात. और एक्शन्स स्पीक लावडर दॅन वर्ड्स. बाकी एक आमचो जेजूत बाकीवंत पेद्रू क्लेवर हाणें खाता जेन्ना अमेरिका गांवांत खूब 35 वर्सां वावर केलो. एक गुलाम आफ्रिकान ब्रिटीश लोक तांकां हाडटाले, तांकां कामाक लावताले. ताची परिस्थिती खूब वायट आसली. तो अशें म्हणटालो, लेट माय हँड्स स्पीक फर्स्ट बिफोर माय लिप्स माय स्पीक. म्हणटकूच म्हजे हातांनी पयलीं उलोवंक जाय आनी मागीर ओंठांनी. अशें तुमी खूब वावर करून त्या लोकांक एके भाशेन मनीसपण हाडलें. हो संदेश पाळूंक खूब कठीण, कित्याक संवय आसा लोकांक संदेश, बरो संदेश दिवंक. पूण जो संदेश आमी दिता लोकांक तोच आमच्या उतरांनी आमच्या खोर्नांनी कोतात काय. जेन्ना आमी एके भाशेन खोर्नांनी आमचो संदेश दितात तांच्या ह्या खोर्नेंत एके भाशेन बरो नवो जीव येता. न्यू लायफ कम्स वेन वी टॉक विथ आवर हँड्स. आज खास आमी देवा लागीं मागुया उणें उलोवप उणें आनी काम चड करूंक आज आमी देवा लागीं मागुया.